शत्रु त्याग। जय हो, जय हो। संत महात्मा एक सत्संग एक गंगा है। अरे, अरे, गंगा समान है। सत्संग गंग प्रेम जल भरिया, करत किलोल अपारा। अपारा। शब्द री लहर उठी घट भीतर, पछे राम नाम तत्व सारा। जय हो, जय हो। अरे संतो, सत री सुणो सुर धारा। अरे। जो कोई आय मिले सत्संग में, हो जाई भवसागर पार। जय हो। संत कहे, लोहा कठोर टूट सु गळ री, बळ जाई करसी कोदाळा। अरे। लोहो इतो कड़ो है, पण अग्नि रो साथ करे तो नाना प्रकार रा औजार बण जा। जय हो। और लोहो आगे देने पारस संग करे तो संत महात्मा के होनो बण जा। ध्यान कर दे बाबू। हैं? अरे, अरे, संग करे दे। संग करे दे। जय हो। संत महात्मा के एक भाई हो। अरे। महाराज ने सत्संग आया, आप नाथ जी महाराज आया तो कियो भाई, सुगरा रो तो सुगरा ही दीदो। अरे, अरे। सुगरा रा हाथ में कुत्तो रो टुकड़ो मोकी रे, नीत पत जा, भली। हाँ, इक्यार तो जावे, इक्यार तो। वो विचार करियो, कियो बापजी, आज ही दूध दे दीदो कि नहीं? अरे, अरे, बिल्कुल पड़को चो करे। वो कौन पड़को चो कि ठेठ कटो वाला हूँ, माइक मंगाऊँ। अरे, अरे। पहुंच लो, जागणिया ने बुलाऊँ, बड़े कटनो करूँ, पड़को। हाँ, तो वे कोई बापजी ना सत्ता एवड़े ही हो। आप आयो तो माथो पर हाथ दो कदी। अरे, अरे। संत कियो भाई, यो नी बे। अरे। घर में थारे थोड़ो घणो मामलो मोड़ो है तो संत दयालु हाथ जे व्यापार से जुड़ दे। जय हो, कियो ही तो होलो बड़े भाई। कियो तो खैर को ठोक के सही से कोई होलो कर दे तो थारे मौज कर दे, भजन कर दे, संतों ने सत्संग कराई दे। जय हो। भाई रा जेब में पारस को घाल दिया, विचार लंबो चौड़ो। अरे, अरे, के दो तीन धड़ खरोई दो। कियो मैं घर में तो कोई ज्ञाति है, पाव है, करसी है, कोदाळा है, नहीं मिले। अरे, अरे। कियो इनको तो 2-4 किलो होनो पड़ सके कि मजदूरी। हाँ, हाँ, अपना तो। अब तो यूं करो, ट्रक भर ले आओ। अरे, अरे, न्या ले जाओ बाप। नो, रिजगार बाड़ियो खाली कर दो, मायने तो कोई नैनड़ होना रही है, तो सब अपना ले जाए और जोल में कोई दो। जय हो। अबे जाओ हो, टूट जावे ने हेठो ने हेठो लोड़ो कोई भाव है। भाव मुझे रोजीना जा, जा। कणे होद जा, कणे पाली जा, कणे जोधपुर जा। हाँ, भाव थोड़ा हल खावे तो पछे लावो। अटी अटी पैर ही बंद करे। अरे, अरे। ना जिन के बापजी थोड़ा कन रह तो दो कि नहीं। हाँ। तनखा एवड़ी पाछो दे दूं, होनी रहे तो होनो ले दीजो। जय हो, जय हो, डलियो भरा। हैं? हाँ। जगह जगह मत्ता करतो करतो संत महात्मा की भी 6 महीना पर सकुला सुन देखे हमें दी दी। अरे, अरे, पाछा उनका में। 6 महीना में चाहिए तो होनो कर लीजिए। जय हो। संत के विचार करतो, करतो, करतो 6 महीना पूरा हो गया। बोलो, कोई लाया, कोई लेगा। संत आया कियो, अटे एक दिन, एक बार आया इन गांव में जो वो सत्संग करके गया। अरे! जो अपने एक चेलो है, जो पारस है, जो थोने ले जावां ना, वो उपदेश ही दे देवां। दो ही काम है जी। दो ही काम है जी। अरे! संत आया, बड़ा राजी रिया कियो, संतों गजब पधारिया हो। अरे, अरे। पण बापजी थोड़ा बेगा आएगा, मैं तो मैं है, मारो है। हाँ, घणे पयो रे पग कीधो। पयो रे पग रेगो, हुंकारो भर दियो, गाड़ी वाला ने कह दियो, लोडो ही मारे सेट वेगो। अरे, अरे, थे बापजी आएगा। थोड़ा बेगा आएगा, मन को ढबचा तो पिघलो लागतो। अरे, अरे। अरे संत जी, अरे करम भोड़ में थने कटी कोई गति, कोई पावड़ी करी हो तो किल 5-4 किला तो यूं ही जाता। अरे, अरे। तो बेटे बाप है जी देखो। संत महात्मा के पारस रूपी ये आत्मा है। आज जय हुई भैया। थे तो मता करतो रहते हो ना, बस बुढ़ापा में भजन ही करनो है, हमें तो धंधो करनो है। हाँ, भजन ही रहे। बुढ़ापा में आपको करनो कोई है, बैठो बैठो राम राम ही तो करना है। जय हो। संत महात्मा के राम राम करना थोड़े हारे नहीं है। अरे, भजन हमें बोली राम। है, बेटा जो को हमें लगे कर नहीं, एक ने हकड़ करे ने दूजोड़ो छूट जा, दूजोड़ो तीजोड़ा करे, चौथा पोता ना और टूटा में जी, ना और टूटा में। है? हाँ। एक ने हकड़ करे ने दूजोड़ो डापा चू भेजा, ने कणे छोरी लगी पड़को चो है। अरे, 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 उनमें अड़ू जी बात। है, मिनकिन मकन हो न भरे, संसार में तो दुख ही दुख है, सुख है ही नहीं। जय हो, जावे जी दुखी बात। संत कहे कि सुख भाषे है, जो सुख है नहीं। अरे, अरे, दिखे, दिखी जय हो। है? हाँ। संत महात्मा कहे, घिसिया पेट फिरे भूमि पर, कर्म कीट रा भारा। अरे! कर सत्संग वृंदो न पड़ते कुछ भंवरा करे है गुंजा। हाँ, खुद रे जड़ बना दे बाबा जी। संत है जो को स्वरूप आप रे जड़ पर संग करे तो। संत कहे, एक भंवरो है जो लट ने कुदरत जेड़ो स्वरूप बणा दे, भंवरो बणा दे। जय हो, जय हो। संत तीन प्रकार के, उत्तम, मध्यम और कनिष्ठ। अरे। उत्तम लट है, वही भंवरो बणे, दूजोड़ी नहीं बणे। हाँ, दूजोड़ी तो गोल मोल नीची पड़े बाबा। है, अठे कोई गांव में कोई मिनख को घाटो है, पछे देख भी किस क्यों आया? अरे, अरे, आवाज देखो बाबा। है, सुबह तक थोड़ी घणी, थोड़ा उठी अलग है, थोड़ी जगत है। जय हो, जय हो। मगर संत रो संग है, जैसे अठे दूर है, क्योंकि हाँ। हीरो दूर है। बहुत घसीटे बाबा। क्या बात है, हीरो लेवा हम तो साग रोटी लिया, भाई लूकी ले ले। जय हो, जय हो। क्यों गोलियां? हीरा का कमा करो ना, ठीक है बाबा। संत महात्मा के वो भाई ज्ञान वो हीरा मुताबिक है। अरे, अरे। वो हरेक रे पछे। हाँ, अजीब करे बाबा। अजीब। जय। संत महात्मा कहे, अरे। दरखत एक ऊभो भूमि पर, तरवर सुतरिया सारा। सारा। नगरी रे मायने एक ही सती वे तो संत के पूरी नगरी। हाँ, विराज है। और सती बिना नगरी नहीं। जय हो। दरखत एक ऊभो भूमि पर, तरवर सुंदरिया सारा। अरे। जिन मो बार सुगंध आवे, चंदन केवाय सारा। हाँ, देखे पूरो बाग ही चंदन रो दिखे। भलो आदमी रहे तो नैनी नैनी दूर में छोनो ही नहीं रहे। जय हो, जय हो। चंदन रो रूप रो एक ही रहे, पूरी बंदरा ने चंदन कर देगा, हगड़ी खुशबू चंदन ही चंदन। जय हो, जय हो। दरखत एक ऊभो भूमि पर, तरवर सुंदरिया सारा। अरे। जिन मो बार सुगंध आवे, चंदन केवाय सारा। सारा। अरे संतो सत री संग सुख धारा, जो कोई आए मिले सत्संग में हो जाए भवसागर पार। जय हो। निर्मल बूंद पड़े आसोजा बरसे अमृत धारा। धारा। आसोज में स्वाति नक्षत्र में बूंद पड़े, संत महात्मा कहे, अरे। कील में पड़े कपूर वे, हाँ। सीप में पड़े तो मोती वे। अरे। हागे ही बूंद है और समय हागे ही है, पण सरफ बाको फाट रहे तो जय। जय हो, जेड़ा बर्तन जेड़ा व्यवहार है। संत महात्मा के बर्तन जैसा व्यवहार है, पहले तो अपना बर्तन शुद्ध होना चाहिए। अरे, अरे, ठाम सही रखो बाबा। ठाम सही होना चाहिए। अरे। संत महात्मा के दारू री बोतल में ने मायने गंगा जी रो पानी लेवे, हरिद्वार जावे। हाँ, कोनी माने बाबा जी। अठे आवे ने कहे, लो सा, अबे लाल पोर रेगो, चार मटकी गंगा जल बरतो, हम थोड़ो थोड़ो दो सा। अरे, अरे। ये देखे रे वो, देखे जो हाँ, बबगोल आवे बाबा जी। बबगोल आवे। संत महात्मा के पानी तो हागे ही है। अरे, पण ठाम सही कोनी। ठाम सही नहीं। जय। संत महात्मा के निर्मल बूंद पड़े आसोजा बरसे अमृत धारा। अरे। सीपा में मोती सर्प बसे, बर्तन जैसा व्यवहार। जय हो। अरे संतो सत री संग सुख धारा। अरे। जो कोई आए मिले सत्संग में हो जाए भवसागर पार। जय हो। संत के कर सत्संग राम जी रा रंग लागा। हाँ। सत्संग में जाओ, संतों रो संग करो। अरे। भजन करो। जण तो आप रे रंग लाग, कर सत्संग राम जी रा रंग लागा, भागा भरम अंधेरा। अरे। के आशा भारती सत्संग की गंग बच ऊंच नीच एक सारा। जय हो, सब एक समान है। हाँ, संत महात्मा के अगर कोई जाति को कारण नहीं है कि भाई, एक साथ साथ ही भजन करी, दूजो रो करनो है। सब जाट भजे, गुजर भजे, चाहे भजो, आई। अरे। भजन तो कोई भी कर सके, कोई जाति को कारण नहीं। बोल शंकर भगवान की।